तो सरकार ह प्रदेश भर के बड़का शहर से लेके गांव तक के चहुमुखी विकास करे जाए के संग मूलभूत सुविधा के उपलब्धता ल प्रमुखता ले पूरा जाए के बात कहथे। फेर आज भी विकास के संग मूलभूत सुविधा के बाट जोहत कई गांव ह नजर आथे। हमन बात करत हन कोरबा जनपद पंचायत के ग्राम पंचायत बगबुड़ा के, जिहां मूलभूत सुविधा के अंबार समस्या देखे बर मिलत हे। गांव म बिजली, पानी, सड़क अउ नाली के समस्या कई बछर ले बने हे। नाली के पानी अइसे बोहात हे, जइसे गांव म बाढ़ आ गए हे। एखर ले गंदगी तो फइलत ही हे, संगे संग कई बीमारी ल नेवता भी देवत हे। गांव म सरपंच तो बनाए गए हे, लेकिन ये समस्या म कोनो ध्यान नइ देवत हे। ये संबंध म जब सरपंच ले ये विषय म जानकारी लेहे गइस, त सरपंच ह कुछ भी जानकारी देहे ले मना कर दिहिस। गांव में बहुत खराब है गुरुजी। बहुत समस्या है। बहुत समस्या। यहाँ के पंच सरपंच कोई मतलब के नोहे। जो भी काम होथे, पूरा घर में अपन व्यवस्था करत हे, पूरा घर में नाली बन गए हे, घर में अपन व्यवस्थित करत हे। गांव के में आदमी मन ना भुगतत हे। अच्छा। पूरा रोड खराब है ना? हाँ, पूरा रोड खराब है, पूरा गली खराब है। अच्छा। तब पानी कहाँ ले आथे? ये पानी पूरा स्कूल ले आथे गुरुजी। अच्छा। वहाँ नहा रहे हैं पूरा। तो कौन सरपंच, कौन है? ये सरपंच, ये पुष्पा कुमार है गुरुजी। तो ध्यान वान नहीं दे का? का ध्यान देगा, वो पूरा अपने पाइप लगा लिया है, वो नहा रहा है घर में। हम फालतू पैदल घूम रहे हैं। तो काखर गलती मानथे एमा? एमा गलती ना सरपंच के है गुरुजी। वही लाइन उन ह तो गोल होत रथे गा, ठीक से रहाय नहीं। तो कब ले नहीं बने रोड ह? अभी हद बने दिन उखड़ के होगे फेंकाही। तो बरसात में का स्थिति रथे? इसने चिखला पानी रथे। बने समस्या आथे, कुर्ता पैंट मन गंदा हो जाथे। गंदा हो जाथे? हाँ। हाँ। जूता लम्बा रोज साफ कर। और विकास होना चाहिए कुछ कुछ के, नाली बनवाना चाहिए। नाली नहीं बने गाँव में? नहीं बने है। और का का समस्या है? अब बने छे समस्या।